राम राम सारे भाण भाइयां न, काकी ताइयां न, धी जमाइयां न, यारी असनाइयां न, सारयां न राम राम। ठीक ठाक सारे मौज जोग में। तो मन्ने तो फोन में किमे दिखदा नहीं है, तमने मैं दिखूं तो देख लियो। स्यामी सूरज का चौंधा लागे है, बाहर सूं चूल्हा पर रोटी पोण लाग रही हूँ। और रोटी खाणी है कोनी कोई भी। के रोटी पो लेनी, के पोण न जी करे, पो पो के धर द्यो, धर दे आप खा ल्यांगे, धर दे आप खा ल्यांगे, कोई बात सै या? तो तम आ जाओ। रोटी पोण खाण का मजा तो एक तो दूसरा हो जाए, वो होया करे है। खा ल्यो बाजरे की रोटी, टिंडी घी, सब्जी सांझ आली है आलू मटर की। और आड़े चूल्हे पर लाग रही हूँ बनाण। ए यो देखो, दिखी के? अंधेरा हो गया। या दिखी, या दिखी, या लाग रही। एक तो चूल्हा कम है सेकण और एक ऊपर से। अरे यो आड़े सारा सौदा सपटा धरया है। और बाट देखूं हूँ कोई आ जा। रोटी खाणी है दादी नै, रुक्का मारणा पड़ेगा, और तो कोई मन्ने आंदा लगदा नी। और कोई सै कोनी, घर नै कोनी, जा लिए दोनों बाबू बेटा। साहिल भ्याणी गया, उसका बाबू गाम न गया। तो इब के करां, अपणी दादी ने रुक्का मार ल्यूं और बणा के न मैं खा ल्यूं। और फेर अपणा भीतर का देखांगे, भीतर का कोनी करया है, सारा पड़या है, रजाई रजुई धरणी, झाड़ू पोछा करूंगी आज। और पाछा देखांगे दिन में के बनेगा, के होगा। तो चलो, इब अपणा रोटी पो ल्यां अर खा ल्यां। बोले मैं अर मेरा मनवा और कोई न संगवा। तो चलो, आपां बणा खा ल्यां। इब काम करणियां न तो भूख लागेगी। दोपहर सुत्ते उठणियां न क्यूकर भूख लागेगी? तो मन्ने तो यो देखो, सारा तो यो सामान सांभर गेरया ए यो। और गोबर गेरया, डांगर बांध दिए, दूध कहूँ हूँ, चाट धर दिया, चाट के धर दिया। चाट नै धर के आई सूं, कोई इसा माणस भी है के मेरे कैसा, अक रोज काम करदा करदा और उस काम जड़ तो भूल ज्या। रोज का ही काम है चाट टेकण का तो। अर इब रोटी पोण खातर आग लेण गई न, जब देखूं तो को हारी लाग रही न, को आड़े तो चाट घाल राखी न, को धर राखी न, जब सड़ सड़ टेक के आई सूं। तो यो काम हो रहा है मेरा गेल, तो क्यूकर के सौदा हो रहा है। न्यू भूल जाऊं किसे को काम न, न्यू जड़ तो छोड़ दूं। किसे मान ले दूसरा तीसरा का थरू का हो, न्यू हो तो अगला न्यू मान जाएगा, जाण के कोनी करया के, न्यू काम भूलण का होया करे, तो न्यू ही भूलां भाई आपां तो। आ जाओ, रोटी खा लो, मैं पो ल्यूं अर खा ल्यूं। रोटी पाणी बणा खा के फेर कासण कुसण मांजे और फेर लाया छात एक झोटा, रोटी खाया पाछे फेर भीतर का संभाला था। तो बस एक बार तड़के ही लिकड़ ल्यूं ना बाहर, पहले न्यू हो जाएगा, बाहर का कर ले। और फेर रोटी टुक्का भी जणू बाहर पोण लाग गए, तो फेर का घाम घणा तेज हो जाया है, इसा चमकदा काढण लाग गया कसूता है। तो सारा ही करके न फेर भीतर बड़िए। मखा ले चलो आज संगवाणा सै, सारा ही बाहर का करके न फेर यो भीतर भीतर का रह जाएगा। छाया में तो फेर न्यू है, कोडा पर लग भी लागे रो। तो यो सारा कर दिया था, घणा इसा के चड़दम होवे, कुछ होंदा न। ताला ताला संगवांदा रहण में तो। या स्वेटर, स्कार्फ ये काढ़ के धर रखे थे। और या सै भेली, 14 सै तड़के बाकले आली। तो भाई बहुत बड्डी चौदस होया करे साल की, मेला लाग्या करे, भंडारा पूरा और न्योता है सारे जण्या का। आ जियो सारे जणे जीमण, पूरा गाम की चूल्हा न्योत होया करे है। खूब लाडू और ये पकौड़े और गाजर पाक और गाजर का हलवा मतलब, और खाण पीण की चीज और सब्जी पूरी, बहुत घणा सामान बण्या करे। 3-4 दिन हो गए किरा लाग्या न जुट रहे सैं, सजाण भी र, लाडू लूडू बनाण भी र, नरे बालक लागे रहे हैं काम करवाण का। तो फेर आगी थी आड़े, बाबा पै जा रही थी, आड़ा आला ध्यान कोनी रहा फेर लोभी में। ये छोटी मोटी, छोटी मोटी चीज काम ये न्यू हो ज्या सै, इन सारा न पहले संगवा संगू के न। अर फेर लाग ना झाड़ू पोछा करण तो फेर झपदे सी बण ज्या। आड़े का लोभी का संगवा की फेर रसोई में चली गई थी। कासण ल्या के धर दिए थे छाबड़ी आले तो, अर परांत परूंत धरी थी, वह न्यू धरी थी, उनका मैं वो धरया था रोटी राटी। अर या सब्जी धरी थी, फेर मखा ल्या दूध भी ओज द्यूं साथे, इसने टेक के द्यूंगी, फेर मखा अर पाछे दाऊं हो ज्यागा झाड़ू पोछा आड़े के। कढ़ावणी धरी रह सै आड़े तो उसमें कोई ना कोई छोटी मोटी कोर कार लागी रह सै, उसका वो काले सी खिंडदी रह। अर ये चीज तो भी फेर भीतरे रहेंगी, बाहर तो किते कुत्ते किते बिल्ली, बाहर धरण की भी कोनी होंदी इसी चीज। धूमे की रसोई सै, उसके वो कोनी, कुआड़ कुड़ कोनी, तो वा भी नी रहवै, तो आड़े भीतरे रहवै सारा सौदा। आड़े कर लें बेलणी, बेलणी ने भी धो के बाहर सुखा द्यूं, दिन में तो खाली हो जा, सांझ के फेर टेक लें अपना सारा सौदा न भीतर। तो फेर लाग्या कोई रुक्के मारण, रुक्के मारण के होरण बजाण। पहले जंगल में के देख्या, ना दिख्या, फेर उरा ना की देख्या, ना दिख्या, फेर बाहर जाणा पड़्या। जब छोरा खड़्या था एक मखा, बोल्या, दादी ले या, कुत्ता डरदा कोनी बड़ू था, भीतर मोड़ या ले ले। वा थी स्प्रे आली टंकी। ल्या मखा बेटा, जब लेके भीतर आई, फेर संगवा की सारा झाड़ू काढ़ की, दूध धर की, फेर मखा ल्या पोचा और मार द्यूं। ये पोचा का इसा सुख सा कर दिया इताकसी न, झपदे लाग ज्या है, को बैठणा न, को उठणा न, कोई न छोड़ना न, हाथ कोनी बेणे, अपना झपदे सी लाग गया। इसका मैं डबोया अर निचोड़या अर अपना फटाफट फेर लिया। चिकने फर्शों इन पर के लागे है, इसा ना घणा इसा जमा हुआ है। कुछ दिखे तो उस पर माड़ा हा करड़ा सा फेर दे, एले बण ज्या बात, इतना ही। हाँ, अंदर की क्या आई थी, आरा ला की अर छलकाया ही, फेर अपना झाड़ू काढ़ण लागी। अर फेर खड़ी होगी, न्यू देखूं हूँ, ओ तेरी, यो दूध धरया है, टेकी आई है कोनी। इतनी बार में आधा सारा छलक लिया। ये काम करण लाग रही हूँ, क्यूकर के पार पड़ेगी मेरी, बेरा कोनी। याददाश्त आली कड़ाई रासा हो रहा है कि मैं याद कोनी रहंदा। पाछे एक आधी और कोर ला के न फेर टेक के आई, मखा ऊँ गोसे कम से हूँ, फेर आध्यानी नौ खराब करी जाएंगी। और कसर पड़ेगी तो फेर मुश्किल होवेगी। फेर आड़े का थोड़ा सा रगड़ के लाणा पड़े है। दूधा दो जां भी सीत स्यात घालां, दूध में बिलोवां, घी काढ़ां, जब न्यू कोई ना कोई छिट्टा पड़े बिना कोनी रंदा, कितना ही ध्यान दे लो। साथ साथ साफ भी बेशक कर लें, फेर यो रंग इसा हो जाए है धोला धोला सा, इस पर फेर भी रह जा है निशान। तो दाऊं सिर ला के आड़े फेर न्यून तो ला ल्याई थी, और फेर रह गया था बस यो कमरा और दादी आला। दादी आला में पहले मार आई थी, फेर यो पाछे यो था संगवान का, इसमें साहिल सोया करदा और फेर उसने ला ली अपने डेरे ऊपर ही। और वो रह इतना चीज ना छेड़न कोन दे, बड़न कोन दे। ना मेरी चीजां न्यून तो न्यून उठा दोगे, न्यून तो न्यून धर दोगे, मैं तो आप कर लूंगा, आप संगवा लूंगा, न्यू रखेगा। तो ये आड़े के मैं पड़्या था, के मैं पड़्या था, इसका उठा के नर सारा संगवा की। और ये उरले छोटला सोफा पर पड़्या था, गाड़ी का वो ओढ़ण का। अर ये फिर रूम फ्रेशनेस था, के था यो, बड़ा ए था, के सौदा था ये, के मैं गोली दवाई धरी थी। ये सारा सौदा ठा के यो तो धर दिया आड़े मेज तले। मखा कदे चाह जा तो आड़े तै ठा ले जाएगा, री न भीतर लेगी। अर या टेकी, यो कवर टेक्या ऊपर टांड पर, भूल गए बालक इसने इब काल। अर कती गाड़ी का आगे पड़्या था चाकी आले में। अर बताई भी, दादी बोली, मन्ने कही भी, बोल्या, बेटा, यो और धर ले, गाड़ी का कवर यो पड़्या है। बोल्या, ठीक सै दादी, धरूंगा। इसा भुलक्कड़ ढेड सै, मेरे तै भी ऊपर का छोड़ गया इसने आड़े। अर जांदी है, देख लिया, याद आ गया, मैं तो जा लिए होंगे, मखा दूर पूछ लिए होंगे। फेर बात मखा के बा, तो ये उस दिन का आड़े धरया इस कमरे में घाट काम पड़ा पड़न का। फेर मखा ल्या इसने ऊपर न कर द्यूं, धर द्यूं। थोड़ा सा उरा दिखी गया, मखा कदे पड़ जाए यो सरक सरक के न। फेर एक किताब सी लेके साहिल की रूस तै आगे न धकाया यो, जे भीतर न गया। और इस वीडियो न करूँ थी स्पीड तेज, अर दो तीन बार कर ली पिंच टू जूम, आ ही गया। के सिस्टम था वो पीले रंग का, अर होई ए कोनी या स्पीड तेज इसकी। तो मखा चलो न्यू सही, ना हुई तो ना सी। और आज तो न्यू झड़का झड़कू इसी कर दी इनकी, फेर धोवांगे एक दिन, फेर मशीन लाऊंगी जब, इब तो धो धा लिए कपड़े, 5-7 दिन में फेर लावांगे, जब काढ़ांगे इन्नै अर धोवांगे। जिस कमरे में ना आणा जाणा हुंदा घणा सा, ना बड़ना हुंदा, तो उसमें लाग भी के था। अर फेर रोज रोज भाई कोनी इतनी देही काम की रह री, अर हरकत भी होंदी जा सै उम्र के गैल भी, रूह भी मोटापा तै भी, हरी बीमारी तै भी, सारे कामां तै सारे दिन कोनी नाचदा हांड्या जांदा। तो अपना बस काम काम सा चाल ज्या है, उतना ही भतेरा, इतना चाली जागा रहेगा तो भी ठीक सै। फिर यो आड़े का सारा संगवाया, फिर झाड़ू काढ़ी, फिर पोचा लाया। तो दोफारा हो गया था, दोफार तब के जमाए 1 का टेम हो गया था मेरे ख्याल में। हार गई फिर। मखा बस आज का इतना ही भतेरा, काम भी इतना ही भतेरा और वीडियो भी इतनी ही भतेरी। ना तो एक वो करना था, सूट का तुरपाई करनी थी, कोनी करे। फिर वो ले अपना आगी बाहर बगड़ में अर लोट गई। लोट्या पाछे फिर बेरा आए है, किसी के हिम्मत रह और किसा जी करे। फिर तो सांझ के हांडी बार उठ्या जा डांगरां के टेम पर। इतना मखा लोटे रह ले, हो ज्या है टेम भी तावळा, दोफारा होया पाछे तो फिर सांझ होंदी ए दिखे है। वो तो फर्क तो पड़ गया दिनां में, घणा ही हो रहा है। 5 बजे पूरा गाम दिखे है ना, तो 5 बजे दिन छिपण का लोआ लाग जाया करदा, इतना फर्क हो रहा है दिनां में। तो यो भी सारा संगवा दिया, पोचा पाचा ला दिया, 5-4 दिन गोचरी हो गया। रोज कोनी लागदार कोनी लाया करूँ, क्यों खामखा के मैं कोनी घणा सा के मैं खिंडदा लागदा भी कोनी, डांगर डूंगर थोड़े हुए हैं पाछे, आ फिर माणस जमाए थोड़े से सारे न्यूना न्यूना रहो तो छड़दम रहो है ना, आवाजाही का जब भुंडा होया करे तो कोनी के मैं होंदा इसा घणा सा। और फिर बाहर रवां हाँ, इब तो जाडा में तो गर्मी में रहिएगा भीतर, तो ठीक काम चल्या रहे। एक बार संगवा दे तो झप दे ही बन जाए, फिर अगला दिन तो आज या ले सारा बन गया। कल तो पहले रोटी राटी पो के नर पाछा करया था फिर यो, और आज पहले में कर दिया सारा। और कुछ के करना था, और संगवाना के में था ही नहीं। अले रजाई धर दी अर अपने फिर झाड़ू काढ़ दी, पोचा जणू न्यू का न्यू सा ही लाना नहीं था, सारा करके रोटी राटी।